रात ने जाणे मने 11 बजे खबर लागी साहब को आपणे अठीने दौरो काले। हाँ। और उण आपणा गांव को राख्यो जी, मने साहब के मारे बात है कि मारे फैली, मैं साहब ने होगन घलाई दा, मैं कियो मारे अठे जो ना आया ने, तो पछे बात दूजी है जावली। आपणा गांव का मीना 800 वोट आपणे। ये तो ये साफ साफ भर रिया जो आपां तो 1 मिनट में चाहो तो पलटियां लगा दां आपणे कहीं, ये नुकसान आवे। अच्छा, सुबह 8 बजे ही मारे फोन आ गयो, तू तैयार रहीजे, साहब आ रिया उठीने। तो आया साहब, रात ने घणी तकलीफ आई, रात ने मैं आखा सब जगह फोन कर कर पूछ लीधो, ढोल वाळो कठे, ढोल वाळो मिली नहीं रिया। ब्याव सावा चाल रिया ने, कोई ढोल वाळो, बहुत ही मुश्किल हूँ दो ढोल वाळा मिलिया, तो चार मंगाणा हमारे साहब का। और बढ़िया मैं कियो, आराम हूँ माळा वाळा मंगाओ और नारियल मंगाया और आपणे फियाको, आपां कदी हाथ ने ऊं राख्यो ही कोई ना। आपां हमेशा हाथ ने ऊं खुलो राखां। मैं कियो यार, 2-1 किलो नमकीन मंगा लां और छोरा ने खंदायो 40-20 तो कचौरियां का मंगा लीधा। कचौरियां का मंगा और मैं कियो, आ नाश्तो पाणी करा दे वां। लारे साहब के, लारे रेवे मनक साहब के, आपां मैं ऊं, मतलब ऊं कोई ना वा, आपणे ठेठ रसोई का मीने, एंट्री साहब का मीने। घर में कई बण रियो, कई न बण रियो, आपां तो कार आवां दियो, आपां दो कचौरियां कुआं देवां ज्यूं कई फर्क पड़ रियो है आपणे की। अच्छा, गाँव का ने कियो, गाँव का रीझां बळे। गाँव का ने कियो कोई ने, गाँव का जो नंगे पड़ जाओ तो फोन कर और ही साहब ने उना को उन्हें पैर देवे। वो तो सुबह वे लेणा नाखबा वाळा आया। कांका, सोप स्टोन का पाउडर की लेणा नाखबा आया था। मैं कियो, अब तो नंगे पड़ो भली, अब तो साहब अठे आ रहे। 8 बजे ठेठ साहब उठूं निकलिया और मारे फोन आबा लाग गया कि भाया, आज थारे जाणे दन हो गयो, साहब आ रिया घरे। और कोई के घरे नहीं गया, सीधा गांव में कह रियो हूँ, मारे दो ही, एक ही बच्चो मारे, साहब मारे सीधा घरे, सीधा। और वो प्रेम, एक प्रेम की बात है, ज्यूं सीधा घरे आ, और मने आर कियो कि काना, यो अंजल थारे अठे ले रियो, जो ले रियो। गरम गरम मैं कियो चाय बनवा, और साहब उठूं दो ढोल हूँ ले रहे हैं साहब ने ठेठ गाँव का बारणे, दो ही ढोल वाळा ने गाँव का बारणे कंधा इधर, आपणे जो पांच चार जणा हा, ये आपणे पाड़ा का तो रीसां बळे जो वा, पछा आया ये निकल निकल रे। मैं कियो साहब ऐसा कोई के घरे जावे ही कोई। आज दिन तक साहब कोई की हूँ डेली का मीने हूँ पग मैंने मेलियो जी का मैंने आपणे घरे साहब आया। ये सब देखबा वाळो, तू देखबा वाळो हो रे खुद के। आपणे घर का मीने आया साहब, और ई जठे थे बैठा ने, ई ठोड़ पे बैठा रेर गया। या जगह साहब की है। अठे आज दिन तक मुझे या जगह साहब की है, वा मीने एक दरी पड़ी जो वहाँ पर बैठा रेवे। ऊंका मीने बाकी आपणे ऊने मिलां तो ही कोने इशू, कई दिक्कत कोई ने, मिलां तो ही दिक्कत कोने, मिलां दे नरी बार हूँ, मूं पैदल पैदल जा रियो हूँ और साहब निकल रिया हो तो साहब गाड़ी रोक देवे, कानो जा रियो हो। नरी बारी गाड़ी रोक और मने कियो, और भाई, कियो, गाँव मनक देखबा लाग जा, शहर में दुकान वाळा देखबा लाग जाओ, इक अतरी जाण पहचान स्यान है जी। यूं ये तो संबंध आपां बणावां घर जैसान। ज्यूं न बणावां तो कई है, या इज्जत कमाई आप गाँव का मीने रे। ज्यूं आज मोटा मोटा लोग आपणे घर का मीना आ रिया है, ये सब देख देख कर चीज बो करे, कई कोन है, सब आपणे कई, आपणे की फैक्ट्रियाँ चाल री, लेकिन या इज्जत राखी जिको लायो, जिको टेम पे पाछो दीदो। कई ज्यूं आज आपणी जुबान की एक वैल्यू गाँव का मीन जो आपां एक हाको पाड़ां जो आखो गाँव एक पाड़े। कतरी दाण मूं साहब का मीन एक तरफा वोटिंग कराई। आपां जिताया, आपां जिताया, ज्यूं करी आपां जावां, आपां ऊबा न रेवां उठ। हेलो पाड़े आपां ने। के काना भाई, छेटी हूँ हेलो पाड़े देखता ही। ऊं नरी बार ऊं साहब चाय पी रिया हुए और ऊं मूं जार ऊबो रूं, मारा पर नजर पड़ जावे तो कहे कि ऊं इशारो कर देवे कि इने उरू ऊं आगे कंधा दो कि इने। मूं जार मैं कियो, अरे ना, अतरो मत करबो करो। मूं नानो नानो हो जाऊं, मैं कियो, अतरा मोटा आदमी, मारे लारे इशारो कर, मीने बुला रिया, मूं नानो नानो हो जाऊं। कियो यार, अतरा बड़ा आदमी, लेकिन वो एक प्रेम बण्यो तको राख मेल्यो है। और यो धन महाराज आज हंसते गयो तो जो प्रेम, यो प्रेम बण्यो तको रह जावे बस, और कई कोई ने। छोरा ने नौकरी लगाई दो साहब के अठे, बण गाड़ी चला रियो, साहब की गाड़ी चला रियो। वो खास साहब की मेन गाड़ी तो कोई दूजो चला रियो है। मके कोई भाई वाई के को ड्राइवर छा रियो जो छोरा ने लगाई दो आपने। बणो वार, अब आपने छा कह रियो है, घर बैठा छोरो ला रियो पीस यार, आपने दो रोटी खाणी जी, कार्यां और मस्त रहो और कई है, चाय को कट पी लां, वो चाय को लिया वे जो। आज दिन तक साहब को 1 रुपयो न खायो, चाय को कट भी न पीदो। सो ही चुनाव हो साहब, अतरा चुनाव लड़ाई दा साहब ने, अतरा चुनाव दे दे, एक कट चाय को न पीदो। और साहब कह दे कि इन्हें सरपंच बनाणो तो वो सरपंच है आपणी तरफ। लेकिन आज दिन तक एक कट चाय को दाग कोई ना। आपणा कोई दे देवे खाए, ओ दे देवे, ओ दे देवे, ओ दे देवे, ओ दे देवे, कोई दे देवे, आपणे कोई नटे। आपां ऐसे मोटा आदमी की परवाह न करां घणी। साहब जो घर आया ने, अच्छा अच्छा गाँव का ये आंख्यां बळ गई। यो आखो गाँव, ये गाँव रीस्यां बळे मारा ऊपर है। यो आखो गाँव चोर है। मूं कह रियो हूँ, बैठर बाणू कह रियो हूँ, यो चोर गाँव, यो चोर गाँव है ने, ज्यूं मारा पे रीस्यां बळे। दूजू, अठे, मारे अठे साहब आया पछे, ए आपणा पाड़ा का जाणे मने ऊं देखे जाणे ओ हत्यारो जो, ओ मूं थां घर, थांका में जोर हो, तई घर बुला लो न साहब ने देखां। आपणे आया जो आपणे तो कोई अलग बात है, ज्यूं आया है कन। फसल जी देखी कि नहीं? घणी लंबी भाई। लंबी लंबी पाक गई, लंबी लंबी। शान भी गई हो। क्या आदत है वहाँ की तो? मार तो छरक्या भर गई समेत समेत। हाँ। जठ बैठ जठे साहब साहब करे। जेल में ओळो छा रियो इन तो। काना में खून आबा लाग गया यार। मने ले गयो एक बार 2 घंटा तक उठे, साहब कदी नाली ही नहीं। बाहर ही ऊबा राख्या। और वो क्या साहब मने देखते हाका पाड़े। हाँ। हाँ। साहब, थोड़ी लाइना तो कोई दूसरी चीज के लिए खांच रिया है, घर आए। साहब जो जाणे ही कोने। जठ बैठ जठे वही काम के। वो तो 26 जनवरी की खांची। हाँ। अरे वो अतरी